संगवारी हो, देख सकथो कितना घाम में संघर्ष करते हुए घूमत हन हमन ह। आओ आप मन ला मिनी गोवा दिखाथन गंगरेल डैम के। आओ अभी दिखाथन आप मन ला बोटिंग जहाँ पे होथे, यहाँ पे कर सकथो आप मन बोटिंग अगर धमतरी अउ कभी गंगरेल डैम तो। और पहले रहिस हे यहाँ से रद्दा, जो कि अभी गंगरेल डैम ला रद्दा ला बंद कर दे हे डहान ला। और ये गंगरेल डैम। घूमना है, ये पैर वाला बोटिंग नहीं होय का भाई? गंगरेल डैम के मिनी गोवा अपन मन घूम चुके हन। अब जाबो कहात हन अपन मन छीन खाए बर, इही डहान छीन पेड़ दिखत हमन ला एक ठो। तो ओकर जुगाड़ में भाचा में जाबो हमन ह। तो ये हरे मिनी गोवा यहाँ के गंगरेल डैम के। अभी पहुंच गेन अपन मन गार्डन में। अब चलथन गार्डन घूमथन अउ गंगरेल डैम देखथन। टिकट काउंटर है, घमंडी लस्सी मिलता है। आदे भांचा कहात आदे वाला अच्छा है, तो आओ देखथन, भांचा के भी शौक पूरा करथन। अरे वो कलाकार महोदय मन मिल चुके हैं हमन ला, तो आप मन ला नजदीक से दिखाबो, जरा से पास से, पास से, पास से। अरे छोटे से बच्चे, हमको डराते हो दांत दांत दिखा के, बिजली जलनी पाने नानोनी। ये मन हमन ला डरवाथे, अउ हमन इकर जैसे कइयो ला इसने घुमा दे हन। तो मोला सब कोई छोड़ के भगा गे वहां डान बर, अउ ए मन हे पास में, तो अभी देखथन कोन ला कुदाथे ते। शांत रहा बेटा। आओ चलो आप मन ला दिखाथन यहाँ के वाटरफॉल। दिखत होही आप मन ला इसने गिरत हे, तो इही ल कथे वाटरफॉल, जो कि रात में अच्छा चमकत होही, काबर की लाइटिंग भी लगे, लाइटिंग के सिस्टम है। और यहाँ पे वीडियो रील वगैरह दुनियादारी जो भी शूटिंग कर सकते हो आप मन आके, तो ये बहुत अच्छा जगह है यहाँ के गार्डन है, अगर आप मन ला रील वगैरह वीडियो वगैरह बनाना है तो। और बाकी आप मन ला दिखाबो यहाँ के 14 गेट वाला गंगरेल बांध। पे लिखे भी है कि गेट देखने का रास्ता यही हरे कह के, 14 गेट। तो ये हरे नरवा यहाँ के, जो गंगरेल डैम के ही पानी आथे है। तो यहाँ पे ये बुलके के लिए अपन बनाए गए है रद्दा। 14 गेट जाने का रास्ता इधर से यहाँ पे लिखा है। तो वो जगह पहुँच गए, जे जगह आप मन ला दिखाना रहिस हे, ये जान देख सकते हो महानदी, और यहाँ पे है 14 गेट गंगरेल बांध, जो कि आप देख सकते हो पास से। तो नीचे उतरथन अभी। दीदी मन पिछुआ गे अउ उतरत हे, देख सकते हो एकदम खदबिद खदबिद राड वाड के बीच से पथरा से होते हुए आत दे। और साथ में डाहन देख सकते हो महानदी के नजारा, गंगरेल डैम, गंगरेल डैम। सुरता सताथे तोला बारहमासी रे, नींद नहीं आवय मोला बारहमासी रे, है नजारा है। अरे हो गंगरेल डैम से वापसी और अपन मन जाबो अब कौन से डैम कहते हैं, रुद्री डैम। तो रुद्री डैम ला देखो। अभी पहुंच गए अपन मन रुद्री चौक और यहाँ से अपन मन डैम जाबो। डाहन जाना है अपन मन ला। ये अपन मन डैम घुमाथन, चलो आप मन ला भरपूर मजा ही है। देख सकते हो संगवारी हो रुद्री डैम, जो कि गंगरेल डैम ले भी बेटर लगथे यहाँ पे। और आप मन ला बहुत ही सुंदर जगह दिखाबो हमन ह, जे जगह ला आप मन ह वीडियो मन में देखे हो यहाँ के, तो वो जगह ला ये भी मन नहीं जाने। और वो ना अंग्रेज काल में ऐसे बने हैं कि आप मन देखते ही हो। देख सकते हो सामने आप मन ह, पोलका वोलका सब ए डाहन ले उतर के नहीं, नीचे से। देखिए, ए डाहन ले आए नदिया है, ए डाहन ले। इधर डाहन ले आए, इधर डाहन ले। ठीक है, गंगरेल डैम वहाँ से दिखत हे यार, वहाँ से। संगवारी हो, ये वो जगह है जिहाँ अपन मन अंदर जाबो, अंदर से दिखाबो आप मन ला यहाँ के खूबसूरत से जगह। और चलो संगी हो, आप मन ला गोबदा दिखाथन, अब सीधा गोबदा कथन यहाँ ला। ये भी बने हे अंग्रेज काल से। तो अब चलथन भांचा वही, देखना कितना मस्त जड़ है, पेड़ है, देखना एक नंबर जागे नहीं। सकते संगवारी हो, यहाँ पे नाला के ऊपर में ही रोड है, जो नाला है नीचे और ऊपर में है और रोड, जो देखे हो ना अपन मन चलत आहन। देख सकते हो किस प्रकार से पत्थर से बने हुए बोल्डर से, और का का यूज होए थे तो भांचा जानही, वो करे हे जाने मालिक। यहाँ से फिर से वापस जाथन, अब सीधा निकलथन अपन मन हा, अपन मन बिलई माता जाना है। चलो आओ, आखिरी बिलई माता के दर्शन करथन। जय विंध्यवासिनी। चलो संगवारी हो, माता के दर्शन हो गए, अब निकलथन अपन मन सीधा घर।